मुई जते बेले बराह अवतार हेतिली से समय रे तुमे काय अवतार तुमे बराह हेलो मुई काय अवतार बाबू खाली मेहजी में न पचरा पर हमें नहीं पचरे पारू सेते लगी आगो मुई बराह रूप होइली गो ए तुमे केउ अवतार हेलो मोर दुती गो केउ अवतार हेलो दुती गो चलगा केनता लागू छे हां लागू छबा आगो मोर संगे पिरती कलगो तुमे केतेटा पिला पाएलो सखा आमे तो जानि छु जे कृष्ण दुती उद्धव आर फुल्यकार हेले मुई जेते बेले बराह अवतार हेली तुमे काय अवतार हेतिली आगो बाबू ई कथा कहबो हेडा गुटे कथा है आगो तमे तो बराह हेलो मुई माई घुसरा हेली हेडा नहीं जानबार के माई घुसरा हेलो मैं माई घुसरी हेतिली हेले मोर डरा के नेबो चल ना जानि छ कि नहीं जंगले जंगले ईमान को डरा ते महानदी खड़ी खड़ी महा ए पुआ को नहीं कहरे पुआ हाय गो आगो में बराह रूप होइली गो तुमे केउ अवतार हेलो तुमे केउ अवतार हेलो मोर संगे पिखार कलगो तुती केतेटा पिला पाएलो मोर संगे पिखार कलगो तुती केतेटा पिला पाएलो बेरगढ़िया तुलसी माली बेरगढ़िया तुलसी माली बाबर कोलिया पोर साली ए हे आकिरमनो बाकी आकिरमनो बाकी 14 बकरा घर खाई कि दूती बुढ़ी लो द्वारे सुई लो काहे की आगो मामू यहाँ दे नहीं देखु छो केनता गरम लागु छे घर भीतर समी करी थी बोका बाहर नहीं सुओ हो तुमको एंता ही गरम लागु छे हमर बिल्डिंग रे हटा एसी फिटिंग करी छु जे मां ऐसी थी नहीं सिरसी मोर दी ए मां हां तो लगे काहे लगे फैलेरिया होते कि नहीं बेसी कोल्ड हे जेबो तो दूती केन अवतार हेतिले मुई बराह अवतार हेली जे आर केतेटा पिला पाइतिले आगो बाबू आर गुटे कथा सुनो तो हां आगो तुमे तो बराह हेलो गो बाबू मुई जे घुसुरी हेली हमर भाषण घर कथा आगो तुमे तो बराह हेलो गो बाबू मुई जे घुसुरी हेली आगो तुमर संगे रति कली गो बाबू तुमर संगे प्रीति कली गो 12 छुआ पाइली मुई तो छुआ जन्म करछे तुमको काई भीड़ पड़ू छी ए मा दुटे जुड़े बोली जानजू 12 हां ई 12 टा छुआ के रे बा कार दो मुझे ज्वार मा तोर भाग्य और तोर शरीर के देखे के मैं पुरतो हे गनी आगो घुसरी छुआ केनता जन्म हसन नहीं जानी हसन जे होए जे सदा पेड़ा हिसाबे हेले कि गुटा हेले बोलते पेड़ा हिसाबे कि गुटा गार छुआ केते कथा सिख ओहे मिले देख तो घा 12टा पिला पाइली होए तुमके लज्जा लागुथिले कथा नहीं कहत मकाय हला जे मते लाज लागबा सखा आगो से पिला मानो कर नाम गो कही देव मोर नारी रतन कही देव मोर नारी रतन गोटी गोटी करी कहबो सते सुनी बेटी संथ जन गोटी गोटी करी कहबो सते सुनी बेटी संथ जन
पिला मानकर ना मते टिके कहबो पिला मानकर ना काना हां बड़ पिला ना होचे घर 2 नंबर पिला ना होचे बारंडा 3 नंबर पिला ना दुआर भले तो इला क जानला कथा को बड़ पिला ना घर हेले सान पिला ना बारंडा मझा पिला ना बारंडा को सान पिला ना ये मझा का को आर काना कहमी हेला बेले हेला मु जाउ छ एथिर लागे तो कहसन स्वभावे स्त्री नारी जाति और वेद पुराण न पढ़न আর গুটা কথা রে का हेला हां নারী কো নজিবু পরদর পিটিবু ছেড়িবা পর্যন্ত हां মা এটা সব কথা ए রঙ্কু জমা কেডা নেই বসাবো ই মাহাজি वा तो ते का दोष करू छन ওয়া কথা নেই কহনো এটা কেনতা কেচড়ু ছিলা কেনতা হা লাগু তো বাজি ए রঙ্কু জমা ছুমকু জমা তাক দুলু দুলকু তোমার কথা কହୁছে গুহাল দুমা কার সকি রে মা এ মা মই টেলি জিম যোছে দেখো যে স্টিল বডি না মর্দ পুন্না কথা और दुतिर तो हाड़ बारी हो जे हाड़ खटे हो जे ने তোর হারো আছে রে মা মনে নেই হেন आगो হ্যাঁ प्रकृतिरा कतटा पिला पाइथिलर से पिला मानकर ना टिके मते कहो মা হাটা জানলে কা করব হ্যাঁ কিছু নেই রে মা বিহন করব আগো বাবু हां কেনতা হলে মন দেখে আর গুটে কানা কহুতলা ইহাদে মতে का बोल স্বভাবে স্ত্রী নারী জাতি বেদ एगो सटा तो पासरी देनी ना सटा के हेतौ छ পিছলি গলা পিলা ছানো না मुई कहूथिनी से कहि देला হয় হয় मोटा मुई पासरी आनी मोटा मुई धरी आनी এ মা কথাইলে और बेसी कहबो बोले स्वभावे स्त्री नारी जाति হয় वेद पुराण न पढ़ंती जदि पढ़िबो वेद पुथी হয় निश्चय हेबो से असती মা বেদ পুথি যদি পলবা নারী জনে সে অসতী निश्चय বাধ্য সেটা কেনতা করি অসতী বলে কানা সেটা অসতী অসতীর মতলব কা असती बोले হয় और अन्य पुरुषे देवे मन হয় सरे सरीब संपत्ति जे धन হয় বাধ্য अलगा पुरुषरे जदि माइकना मन देला তুই যেতে কমা दिन को 2 लाख आनले भी केते बेले गलीज बा सुर निबी হুম सेति लगी अन्य पुरुषे देवे मन और सरीब संपत्ति जे धन হয় तीर तीर न रहे तार मन হয় গো বাবু निजर मनुष जेते भी आदर कले भी मन के नहीं तार मनटा पाछा होथिबा সেটা উপরে উপরে মনুষ বলবার ভিতরে ভিতরে ছাড়ে सेति लगी स्वभाव स्त्री नारी जाति और वेद पुराण न पढ़ंती আগো তুমি এরা মানে অলগা আড়ে মন দেব যে চলবার আইজি মানে অলগা আড়ে মন দেলে নি চলে आगो হয় गोटे मनुष्यर कर्तव्य হয় গো तुम पुराण शास्त्र भी जानिछ देख হয় হয় गोटे मनुष्यर कर्तव्य अछि কানা गो तो पुरुष जातिटा भ्रमर समान इ फूले से फूले मन হয় হয় এ মা আমি किंतु गोटे नारी सेतकी जदि टिके करदला से पिटपी रे लेखा हि হয় হয় এ মা তুমি হাড়ি সরাই রে মা আগো বাবু যেন কথা পচরেছ মন দেগরি শুনো পিলা কানা কে ভুয়াসেন বলুছন গো আগো তুমি তো বরা হেল গো বাবু মুই যে ধরিত্রী হেলি ও জোহার মা ধরিত্রী আগো মামু কি পিলা যেন সমিয়াতি বরাহ অবতার ধারণ করিছিলে বেশ মুই ধরিত্রী অবতার ধারণ করিଥିଲି ধরিত্রী মাতা হইଥିଲି মা জোহার মা ভলে তো আগো তুমি তো বরা হেল গো বাবু মুই যে ধরিত্রী হেলি তুমি তো বরা হেল গো বাবু মুই যে ধরিত্রী হেলি তোমার সঙ্গে রতি কলি গো তিনিটা পুত্র পাইলি তোমার সঙ্গে রতি কলি গো তিনিটা পুত্র পাইলি बाबू गो पिला मान को ना सुनबो के आगो आगो बाबू बड़ पिला ना होचे घर
সান পিলা না হচ্ছে কনিষ্ঠ কনিষ্ঠ হয়ে হয়ে ঘর কনিষ্ঠ আর মঝা পিলা না তুমি কইব हाँ तुम्हें पिला पाइबो जे मुई कहमी से ना আর মোর সঙ্গে রতি ক্রীড়া করছিল হেটা সোর নাই পাইবার কি পিলা পাইলি মুই যে মুই কইমি एगो मुई तुमके पत्र जे तुम्हें कहबो मते कह पत्र এন্তা হলা আমার বাবু নাই সেইটা হ্যাঁ আমার বাবু হইছিল ফট নু কইতে সব কথা জানি জিতে হলা দুইটা ছুয়া হেলা যে জানলা হে গুটো নাই জানলাই ফেরিয়া বাহ তিনটা পিলা জন্ম হইছ বাহ তিনটা পিলার দুইটা পিলা না কইছে আর মজা পিলা না তুমি কইব কেন বহিরে প্রমাণ আছে মতে প্রমাণ দেব নাই জানি বলে जो ड्रेस কুলার শুইব तो भगवान जेते बेले बराह अवतार हेले दुती हेतिला धरित्री হই হই सेतिर लागे क्वेश्चन स्त्री रजवती मासकु थरे हां भूमि रजवती বর্ষকু থরে दुती जेते बेले धरित्री रूप हेतिले रजवती जेते बेले हेतिले হই গো तो बड़ पिला ना घर सान पिला ना कनिष्ठ কনিষ্ঠ मोछा पिला ना मुई कहमी হই गो বাবু आगो सुरा सुरा गो सजनी आगो बरा हकल पराबाणी सुरा सुरा गो सजनी सखा तो भगवान क्यों जुगरे बराह अवतार हेतिले आगो अभिन्न सत्य जुगरे बराह इली पुणी सुना सुना गो सजनी बराह कल पराबाणी सुना सुना गो सजनी दुती गो কেন যুগে বইল বাবু तो अभिन्न सत्य जुगर कथा অভিন্ন সত্য যুগে अभिन्न सत्य जुगरे बराह अवतार हेली হয়ে হয়ে आगमर्धन হয় गो बाबू आदि कल्पर मत्स्य अवतार হয়ে श्री सत्य जुगरे क्रूम अवतार হয় गो बाबू अभिन्न सत्य जुगरे बराह अवतार হয়ে হয়ে हिरण्य सत्य जुगरे नरसिंह अवतार হয় गो बाबू आगमर्धन কহ কহ तो जेते बेले धरित्री रूप हेलो হয় হয় तीनटा पिला पाइथिले হয় गो बाबू तो बड़ पिला ना घर হয় सान पिला ना कनिष्ठ, कनिष्ठ मझिया पिला ना मुई कहिनी হয় হয় आगो सुब्रुत बलिना नाम गो सुरमर नारी रतन सुब्रुत बलिना नाम गो सुरमर नारी रतन दुती गो হয় হয় से सुब्रुत पुत्र जेते बेले पराह भगवान कर पादे सदा सर्वदा तार मन बीती जाए হয় হয় तेणु करी सुब्रुत द्वापर जुगरे के जन्म खेला কে गो बाबू आगो उद्धव नामरे पुत्र जन्म हो इला पुणी सुना सुना गो सजनी ए बराह कल परबाणी सुना सुना गो सजनी सखा तो से सुब्रुत पुत्र जेते बेले उद्धव नामरे जन्म खेला হয় হয় तो तेणु करी कृष्ण भगवान ताहाके ब्रह्म ज्ञान प्रदान करथिले হয় गो बाबू आगमर्धन হয় হয় आगो विश्वास थिले धन गो देखिब अग्नि पुराण ए विश्वास थिले धन गो देखिब अग्नि
পুরাণ যদি গো হয় গো বাবু এটা অগ্নি পুরাণ কে দেখবো হয় হয় বরাহ ভগবান হয় ধরিত্রী মাতাকে যেতেবেলে তাঙ্কর রতিকি ডাকিছে হয় হয় ধরিত্রী 3টা পুত্র পাইথিবে হয় গো বাবু আগমর্ধন কহ কহ আগ অগ্নি পুরাণর কথা জানালে কিছে বাণী শুন শুন গো সজনী এ বরাহ কল পরবাণী শুন শুন গো সজনী